दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम गुचा इन्ना 10th class ता पुथी एरदत और 10th class गही एग्जाम भी मन्ने वाला रई, बिड़ना भी मन्ने वाला रई। तो नाम केरमे केरमे 10th class ता हुरमी सिलेबस एरो चिओत, है मला। और निमा गे एकासे बेसे वीडियो चाहिए, अदिन भी कमेंट नन्ना, तेंगना गही चिहुट ननके। तो नाम इन्ना 10th class ता पहला चैप्टर एरोत, टीप एरोत, है मला। और इदिन टूड़का रअदस महली लिविनस तिर्की। तो ईस टूड़का रअदस धर्मे बेड़ा निंगन गोहरारी और लौ झुंड, लौ झुंड। तो एंड़ गोटंग टीप टूड़का रअदस, तो अदिन नाम इन्ना एरना और अख़ना गही चिहुट ननोत। तो ईस गही जीवनी नाम बचदत दकी अख़ना गही चिहुट नन्दत। गुचा ओरे नन्दत। बरवे परगना गुमला जिला नू चितरपुर ओन्टा नामजदी पद्दा तली। ई पद्दा ता ओन्टा माबा अयु कुँड़ुख़ एड़पा नू सै लिविनस तिर्कीस गही कुन्दुरना 5/3/1933 ईस्वी चान मंजा। तो ईस एका ईस्वी चान नू कुन्दरस, तो 5 तारीख तीसरा महीना 1933 ईस्वी चान नू मंजस। और ईस एस्ता रहचस, तो चितरपुर ओन्टा नामजदी पद्दा तली, ईद एसकन रई गुमला जिला नू। सै तिर्कीस गही टूड़ना बचना टोंगो लूरकुड़िया तिम ओरे मंजा। तो ईस गही टोंगो लूरकुड़िया तिम ओरे मंजा टूड़ना बचना। ईस्वी लूरकुड़िया नुम ईस सोय तोड़ यानी छठा क्लास गेच्छा बच्चस अरा सै तोड़ गे ईस संत इग्नासियुस लूरकुड़िया गुमला नू नामे टूड़ताचस। यानी सतवा क्लास ती ईस आगे बचआ गे असानुम गुमला जिला नू संत इग्नासियुस लूरकुड़िया नू नामे टूड़ताचस। मुन्द एरदत। पहें इसन ईस अख तोड़ गेच्छा भइर बच्चस। पहें असन भी ईस जे महली लिविनस तिर्कीस रहचस, ईस अख तोड़ यानी 8 क्लास तक बच्चस। ख़ोख़ा नू ईस संत जोन्स लूरकुड़िया राँची नू सै तोड़ गे नामे टूड़रस दरा इया तिम मैट्रिक बिड़नन कट्टियस। फिर हनी एस्ते कुना मैट्रिक, तो राँची नू ईस फिर नामे टूड़ताचस और उसके बाद अस्ते मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। ई ख़ोख़ा टूड़ा बचआ गे ईस गही जिया अउरे मुन्दभारे काला गे उफड़ारआ हेलरा। ख़ने संत जेवियर कोहाँ लूरकुड़िया राँची ती बीए ननर राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया राँची ती 1963 नू एमए गही बिड़नन हूँ कट्टियस। अन्नु हूँ ईस गही ओनका मल बोंगा। अन्नु हूँ ईस गही ओनका मल बोंगा मने ईस गही बचना मल बोंगा, है मला, ईस गही और भी बचआ तुक्का हेलरा। मुन्द एरदत। ख़ने 1965 ईस्वी चान मुम्बई ख़ेख़ेल लूरकुड़िया ती राजनीति शास्त्र नू एमए गही बिड़नन डेगअर कट्टियस। अन्तले ईस इंडियन सोशल इंस्टीट्यूट नई दिल्ली नू नलख नना हेलरस। ईस गही दौ नलखन एरर ईस गे और हूँ कोहाँ ओहदा ख़क्खरनुम केरा। यानी दौ नलख नन्ते केरस ख़ने ईस गे, बढ़िया नलख नन्ते केरस ख़ने ईस गे और भी कोहाँ ओहदा और भी आगे पद नू बढ़रनुम केरस। 1968 ईस्वी चान ईस डिफेंस सेवा नू केरस अरा 1976 ईस्वी चान ती ईस गे विदेश मंत्रालय गही महबागार नलखन एरना मना हेलरा। तो ईस एरा डिफेंस सेवा नू भी तंग्है योगदान चिच्चका रअदस, है मला, यानी आर्मी गुट्ठिन भी कालर की। मुन्द एरदत। एन्ने नलखन नन्नू हूँ ईस तंगन समाज सेवा नलख गे सोपचस दरा कुँड़ुख़ कत्थन परदआ गे अकय चिहुट नना हेलरस। ईस दिल्ली सहरे नू रअर तंगआ अयंग कत्थन मेच्छा चोदआ गे असन ओन्टा कुँड़ुख़ अखड़ा गही नामे ती ओन्टा ख़ोंड़हा कमअर सिनगी दई कुँड़ुख़ अतख़ा चिप्तअर ओथरआ ओर नंजस। तो अस्तेन असन केरस दके अस्ते कुनम सिनगी अतख़ा दई ओथरना ओरे नंजस। तो ईद एस्ते कुना एन्ने नम्है मेन्ता मनी चिई का सिनगी दई अतख़ा एस्ते कुना उरखना ओरे मंजकी रई, तो ईद दिल्ली ती ओरे मंजकी रई, है मला। और ने ओथरना ओरे नंजकी रई सिनगी दई अतख़ा, तो इदिन ओरे नंजका रअदस महली लिविनस तिर्कीस। मुन्द एरदत। ई अतख़ा नू अकय दव दव कुँड़ुख़ कत्थन टिपअर उइय्या हेलरस। फिर ई अतख़ा रहचा जे ई हनी टीप रहचा अइय्या एन्देर ननरस अकय दव दव हनी अतख़ा कागज गुट्ठी दव दव टूड़र की उइय्या हेलरस और अदिन नाम अक्कुन बचदत। गुचा मुन्द एरदत। अब इसन नुम रई एरा नम्है टीप रई महली लियोनस तिर्कीस गही टूड़का धर्मे बेड़ा निंगन गोहरारई, है मला। इदिन नाम एरर की अख़ना गही चिहुट ननोत। तो ई टीप नू एन्देर बाचकी रई अदिन नाम एरर की अख़ना गही चिहुट ननोत गुचा। धर्मे बेड़ा निंगन गोहरारई। इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस महली लियोनस तिर्कीस। एरा एन्देर बआ लगदस, ई बेड़ा निंगन अकय गोहरारई, चिआ धर्मे एन्ने आल, डहरे डहरे कड़हा बओ, मुन्दभारे संगेम चोंखो होओ। तो धर्मेस एन्देर नना लगदस, ई महली लियोनस तिर्कीस टूड़का रअदस का धर्मेस करे ओन्टा आल एन्ने नेआ हेलरका रअदस, जे आस एन्देर ननोस डहरे डहरे कड़ओ, मुन्दभारे संगेम चोंखो होओ। मतलब बआलदस के एमा गे ओन्टा एन्ने आल चिआ, जे आस एमन एन्देर ननोस डहरे एदओस, है मला, एका गुट्ठी गे, चलरआ गुट्ठी गे, एन्ने बअर की ओन्टा आल नेआ हेलरका रअदस। मुन्द एरदत, चिआ धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। तो धर्मेस करे आल नेआ हेलरकादस, बआलदस कि चिआ धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। अन्ने मुन्द एरदत गुचा, सोच कपड़े पोक्ता नेखय, बुका केतेर लेखा नेखय। तो एन्देर बआ हेलरकादस कि सोच कपड़े पोक्ता नेखय, पोक्ता यानी पक्का बआ ओंगदत, है मला, ने पक्का पक्का नू रअनर, है मला, नेखय सोच गुट्ठी एकदम एन्दरा रई, दव रई, नेखय पक्का रई, पोक्ता रई, अन्ने आल नेआ हेलरका रअदस। मुन्द एरदत गुचा, और बुका केतेर लेखा नेखय, है मला, बुका केतेर लेखा नेखय, कोहाँ केतेर लेखा। मानिम कोड़ेन पत्तू नेजे, एड़ो खेकती पड़सू नेजे। बआलदस कि मानिम कोड़े पत्तू नेजे, एड़ो खेकती पड़सू नेजे। यानी एड़ो खेकती यानी दोनों खेकते खट्टू आलरिन चिआ। एदा धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। फेर एन्नेम बआ हेलरकादस कि एदा धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। धर्मेस करे एकासे एकासे आल नेआ हेलरका रअदस, अदिन नमा गे अख़ना चाड़ रई इसन, काहे कि मेने चिई कि अक्कुन नम्है मेन्ता मेनू का धर्मेस, महली लियोनस तिर्कीस रअदस, जे धर्मेस करे एकासे एकासे आल नेआ हेलरका रअदस, तो सोच कपड़े पोक्ता नेखय रई, नेखय बुका केतेर लेखा रई, अन्ने अन्ने आल नेआ हेलरका रअदस, है मला, ने एड़ो खेक्खा ती पड़सू आल, पड़सू आल यानी एड़ो खेक्खा ती खट्टू आल, एन्ने आल नेआ हेलरका रअदस। मुन्दा एरदत गुचा, ओहदा नेकन पिटा मोखा पोल्लो, महबा नेकन खेंदा खेजा पोल्लो। बआलदस कि ओहदा एन्ने कोहाँ रओ आस गही का ने भी आसिन पिटा मोखा पोल्लो, अदी ही भिलु आद एन्ने कोहाँ आल रओ जे अदिन ने पिटा मोखा पोल्लो, महबा नेकन खेंदा खेजा पोल्लो। तो महबास गे अन्ने रओ के अदिन ने हूँ खेंदा गुट्ठी पोल्लोर, खोजा गुट्ठी पोल्लोर, है मला। घोख सोच नेखय कोहाँ रई, नामे नेखय निमन नेम्हा रई। फिर बआलदस कि सोच घोख नेखय कोहाँ रई और नामे नेखय नेम्हा रई, पवित्र रई, है मला, नेम्हा मने पवित्र रई, अन्ने आल नेआ हेलरका रअदस। मुन्द एरदत, तैया धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। बआलदस तैया धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। मुन्द एरदत, झूठा कहियो नेजे मला बओस, तुक हेबड़ोस परपरा इतरारओसिन। फसियर एम्बा कत्थन आसगिन चर्रोस पलकोस हेबड़ोस चिओस। मतलब इसन बआ हेलरकादस कि झूठा कहियो नेजे मला बओस, यानी आस झूठा मा बओस, है मला, आस खले सही सही बओस, झूठा मल बओस। तुक हेबड़ोस परपरा इतरारओसिन। मतलब तुक हेबड़ोस यानी ने इतरारओर ने मलदव नलख ननोर अबड़ारिन तुक हेबड़ोस। फसियर एम्बा कत्थन आसगिन, फसियर एम्बा कत्थन आसगिन चर्रोस पलकोस हेबड़ोस चिओस। यानी ने झूठा ननोर, ने झूठा कछनखरओर, है मला, झूठ कछनखरओर, यानी मलदव नलख ननोर चोरर गुट्ठेरिन आस लओस पलकोस चिर्रोस हेबड़ोस चिओस, अन्ने आल धर्मेस करे नेआ हेलरका रअदस। मुन्दा एरदत, ओन्द्रआ धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। बआ हेलरकादस कि ओन्द्रआ धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। मुन्द एरदत, अब मुन्दा एरदत, खेंसो बरंडो बैडरती बरई बिई इर्रो मोखो मन्नन मुर्चा लगी। मतलब बअदस खेंसो बरंडो बैडरती बरई बिई इर्रो मोर्रो मन्नन मुर्चा लगी। एड़पा मेसगन चर्रा उरआ लगी, आल खेपनन सनआ पेदखआ लगी। बअदस कि खेसो बरंडो बड़रती बरआ लगी, मतलब खेसो बरंडो गुट्ठी बड़रती बरआ लगी, या तो नाम एरलदत कि नम्है ख़ेख़ेल एन्देर मना लगी, बिगड़ारनू बरआ लगी, या मलदव आलर कोरनुम कोरआ हेलरका रअनर, बरतेम बरआ हेलरका रअनर, एर्रो मोखो मन्नन मुरचा लगी, यानी मन्नन गुट्ठिन उर्मिन मुरचा लगी, या आलर गुट्ठिन भी एरदर अक्कुन खलबर ढेर मंजर केरर। एड़पा मेसगन चर्रा उरआ लगी, आल खेपनन सनआ पेदखआ लगी, एन्ने बअर की बआ हेलरकदस। मुन्दा एरदत, खद्द मेक्खो बेरेंग बेरेंग चींखी उलखी, तनिक तो मेना धर्मे बेड़ा गोहरारई। एन्ने बअलदस कि तनिक तो मेना धर्मे बेड़ा गोहरारई। तो एन्ने आल आसे गुस्ते नेआलदस धर्मेस गुस्ते। मुन्द एरदत, ताका दुका बदाली ती हूँ मेच्छा, नेखय कुक्क मुइय्याँ बीड़ी बिलची। बअलदस कि अन्ने आल नेआ हेलरकदस, जे आद ताका दुका बदाली ती हूँ मेच्छा, नेखय कुक्क मुइय्याँ बीड़ी बिलची। आल चोन्हा नलख खतरी, ने जे तंगन गछरई चिई। अन्ने आलारिन नेआ हेलरका रअदस है मला। मतलब ताका दुका बदाली ती हूँ मेच्छा रओस आस, नेखय कुक्क मुइय्याँ बीड़ी बिलची अन्ने आल चिआ। आल चोन्हा नलख खतरी, मतलब आल चोन्हा आलर गे नलख खतरी, ने जे तंगन गछरई चिई, मतलब आलर गे दिम सेवा नना गे, सामाजिक सेवा जैसन जे आलर गे सेवा नना गे जे तंगन पूरा गछरना चिनर, अन्ने आल नेआ हेलरका रअदस। मुन्दा एरदत, धर्मे चाँड़े तइया एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। तो बअलदस कि धर्मे चाँड़े तइया एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारई। और इसानुम नम्है टीप मुंजरा केरा है मला, इसानुम नम्है टीप मुंजरा केरा। अब नाम इय्या मेन्ता एरदत एकासे एकासे बरओ अदिन। एरा इसन हेभरना सवाल एकासे एकासे मेना ओंगी। ई टीपन ओन्द एंड़ बार एरका ते मल बुझुरओर होले इदिन कम से कम तीन चार बार है मला मुन्द नाख बार एरके होके और तब हनी बुझुरओर है मला इदिन घोखना मनो और उसके बाद बुझुरओर ओन्द एंड़ बार एरर की और उसके बाद सवाल आंसर नीम टूड़ना गही चिहुट ननके। ओरे नू सवाल रई पहला नंबर नू, ई बेड़ा धर्मेस ती एकन्ने आल नेआ गे गोहरारआ रई। तो ई बेड़ा धर्मेस ती एकन्ने आल नेअर की गोहरारआ लगदे, गोहरारआ लगदस। तो एन्ने आल नेआ की गोहरारआ हेलरकदस कि नेखा एन्दरा रओ बुका केंतेर लेखा रओ, है मला, ने आलर गही प्रति एकदम गछरओ चिओर, और नेखा चंदो बीड़ी ती मइय्याँ हनी रओ, कुक्क रओ, अन्ने आल इसन नेना गही चिहुट नना हेलरका रअदस। दूसरा नंबर नू एरा, पाड़ुस खेसो बरंडो नेकन बाचकस रअस, अरा आल खेपनन एकासे सनआ पेदखआ लगी बुझोबआ। तो पाड़ुस इसन खेसो बरंडो खलबरारिन बाचकदस, खलबर यानी चोरर गुट्ठिरिन बाचका रअदस। एकासे अक्कुन नम्है ख़ेख़ेल राजी नू एन्देर मना लगी लूटपाट मना हेलरकी रई, अबड़ारिनुम टूड़ुस बाचका रअदस का इसन खेसो बरंडो अबड़ारिनुम बाचका रअदस। अबड़ार दिम एन्देर नन्नर नम्है एड़पा गुट्ठिन कोरअर की या तो चोरी गुट्ठी नन्नर या बचनर बचनर अदिनुम बआ हेलरकदस। तीसरा नंबर एरदत, पाड़ुस धर्मेस ती एन्दरन गछरअउ आलारिन तइया बअस। तो पाड़ुस धर्मेस ती एन्दरन गछरअउ आलारिन तइया बअदस। तो अबड़र गही जे जिया रओ, अबड़ा आलर गही प्रति गछरका रओ, अन्ने आलारिन तइया बअदस। नेखय ख़ेख़ेल की ईड़ ते, हनी बीड़ी गुट्ठी ते मइय्याँ हनी कुक्क रओ, अन्ने आलारिन तइया बअदस है मला। तो इबड़न इबड़ानुम टूड़ना रई। तो ई जे नम्है टीप रई अदिन कम से कम ओन्द एंड़ बार मेनोर होले हुरमी एकदम दव कुना बुझुरओर कालोर। इसन चौथा नंबर एरा पेदखआ। अब पेदखआ यानी इदिनुम पहला हनी क नंबर तक सवाल रई, तो क नंबरन टूड़ना रई, और ई दुइयोन टूड़ना रई, दू लाइन, एंड़ लाइनन, और एन्देर नना रई, इदिन पेदखआ गे तेंगना रई। सोच कपड़े पोक्ता नेखय, बुका केंतेर लेखा नेखय। तो इसानुम बाचका रअदस, सोच कपड़े पोक्ता नेखय रई, पोक्ता यानी पक्का नेखय रई, सोच कपड़े विचार गुट्ठी नेखय रई, बढ़िया रई, दव रई, अबड़ारिन तइया एन्ने बअलदस नेखय रई, और बुका केंतेर लेखा नेखय रई, अबड़ारिन तइया केंतेर लेखा नेखय कोहाँ रई, अन्ने। और दूसरा नंबर रई ख, ओहदा नेकन पिटा मोखा पोल्लो, महबा नेकन खेंदा खोजा पोल्लो, खेजा पोल्लो। तो इसन भी अन्नेम बअलदस कि ओहदा नेकन पिटा मोखा पोल्लो, यानी आसिन कोहाँ आल कमअर की तइया जे आसिन ओहदा रओ से अदिन ने हूँ पिटा मोखा पोल्लो, यानी ओहदा ता आसिन हटवा पोल्लोर, और महबा नेखय खेंदा खोजा पोल्लोर, और आस गही महबा एन्दा कोहाँ रओ का आसिन ने भी खेंदा गुट्ठी पोल्लोर, ढिबा गुट्ठी करे, अन्ने बाचका रअदस। अब इसन ग नंबर एरदत, ओन्द्रा धर्मे एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारी। तो धर्मेस बआ लगदस कि ओन्द्रा धर्मे एन्ने आल जे अबड़र एन्देर ननोर नम्है ख़ेख़लन दव कुना बछाबओर है मला, एन्ने बअर की बआ हेलरकदस। और घ नंबर, धर्मे चाँड़े तइया एन्ने आल ई बेड़ा निंगन अकय गोहरारी। तो धर्मेस करे आस बिनती ननालदस, ओहमा ननालदस, है मला गोहरारालदस, का धर्मे एन्ने आल तइया जे अबड़र एन्देर ननोर नम्है ख़ेख़ेल राजिन दव कुना एरोर चलबओर, एन्ने बअर की बआ लगदस। और इसानुम नम्है टीप मुंजरी काली। तो ईद नम्है इन्ना धर्मे बेड़ा निंगन अकय गोहरारी ई टीप मुंजरा केरा। और ईस गही दिम टूड़का और ओन्टा टीप रई लौ झुंड, है मला, अदिन नाम एरोत पुदबेरी खेमा। तो और एकासे लग्गिया वीडियो अदिन कमेंट नना की तेंगके और एन केरमे केरमे एन्नेम वीडियो ओन्दना गही चिहुट नन्तेरो। तो वीडियो एरा गे धइन बाखदन।